ढेर भतुआ हो गइल बा भैया। ओ देखो है गजरवो नहीं के भइल अब की अरे भतुआ ढेर को एकरा साफ करावे के पड़ी लागत ताटे। साफ कराही के पड़ी। हां ना तो ई सरसों ना हो पाई। का हो मिश्रा जी? का हो ए मर्दे तू लो हिया का करत रहलो? ए है देखत रह घास सुखाता नहीं सन गाजरा नहीं के भइल अब की। आ तारा लोग के कुछ मालूम बा कि ना? बताओ तहारा लोग के पटीदार के मर्दे तबीयत खराब बा, देखनी है द्वार पे एम्बुलेंस लागल बिया, तू लोग के ने खेत में बढ़ल उतना उतना होत रहेला। ओकनी के रोजो एम्बुलेंस लागेला। तू काहे हो? जानत नहीं ख का हो गइल बा? जब बंटवारा भइल न जमीन के अच्छा तो हमनी के दे दे लोग पीछे हाँ। अपने आ गए लोग रोड के किनारे। अच्छा रोड के किनारे घर बनैलस लोग, अच्छा रोड में घर पर गइल, हाँ। अतिक्रमण आइला सब तूर तार के स्वाहा क के आ चल गइल। ओकरा बाद उनका लोग एम्बुलेंस लागता, फीट आवता, पानी चढ़ता। उहे जानत रह। अभी उनकर हन 3 जना और गिरल बाड़न। ए तो हमरो जमीन धइले बा से रोड पर। तो ओ लगा टूटी। वो लोग के टूटी, हाँ? ओ लगा टूटी। वो लोग के जाई। असल गइला बा कुछ बोलला पर झगड़ा करे पे उतर जाता कौन रसन। काम बा आज ना तो काल टूटे आई देखला ना कन्हौली बसंतपुर हां सब टूट गइल नु। अब बतावा एक दिन हम वही खातिर गइल नहीं, अपना जमीन में काम करत रहनी तो ले आके झगड़ा कर लेलस हमरा से। अरे तो वो टूट जाई मर्दवा, चिंता काहे कइले बड़ो। सब आज ना तो आस्ते काल आस्ते टूटी जा खत्म हो जाई। वही सब हमरा जमीन में के आगे मर्दे धो लेल बा, सरकारी जमीन और कहत रस हमारा पूरा लोग के छेक लेले बा। तो टेंशन लेला का बात नहीं खे, आज हाँ। ना टूटी 10 दिन के बाद टूटी, लेकिन टूट जाई, टूट जाई। टूट जाई एकदम। चला जाई। आई एकरा खातिर कुछ करे के पड़ी। कुछ ना, हां वो खोजी हो गइल बा सब, अच्छा नक्शा में सब खोजी हो गइल बा। हाँ। कहाँ सरकारी जमीन बा, कहाँ घर मजरूआ बा, हां जे जे पकड़ले बा ओकर सब टूट जाई, अच्छा छोड़े के पड़ी। तो तारा पटीदार लोग के कोनो हलकानी नानू बीतल है? हल्कानी तो अभी नहीं के बीतल, पानी चढ़ता सीरियस में बा लोग। अच्छा एगो बात बताओ ए मर्दे, हम तो ये सोचतानी कि साला उ तो तनी मनी आधा पड़ल तक आदमी हॉस्पिटल पहुंचता रहे, आ उ तो साला कम से कम 2-3 बीघा ध के रखले बड़ सो, कनी के का होई यार जो ये सरकार हासिल करी तो यार। चल जाइहन, आ चल जाइहन।